सरना। आवाज नहीं आ रहा है, मजा नहीं आ रहा है। लीजिए। जय सरना। दोनों हाथ उठा के जय सरना, जय आदिशक्ति। चलिए भजन गाइए, सारे लोग भजन गाना। और हम चाहेंगे कि हमारे जो दीदी लोग हुई, वो लोग भी अच्छा माहौल तैयार करने के लिए ये भजन के साथ में थोड़ा उठ जाए तो और अच्छा रहेगा। रिक्वेस्ट है। चलिए मैम, शुरू कीजिए। जय धर्मेश। जय धर्मेश। ईश्वर गति सुंदर चाला टोंका रई, आदिवासी भाई बगरो, बहिनी बगरो। ईश्वर गति सुंदर चाला टोंका रई, आदिवासी भाई बगरो, बहिनी बगरो। आंख बंद कर लेने से और अच्छा होगा। आंख बंद कर लीजिए। सरना में हम लोग आए हुए हैं। दिव्य ऊर्जा आएगा और आपका घर और परिवार और हमारा समाज अच्छा हो जाएगा। आंख बंद करके माँ से कनेक्ट हो जाइए, माँ से जुड़ जाइए। आदिवासी भाई बगरो, बहिनी बगरो। ईश्वर गति सुंदर तेरा पितराई, आदिवासी भाई बगरो, बहिनी बगरो। ई धर्म नम्है परेता लगिया धीरे धीरे। चलिए, सबके चेहरा में खुशियाँ और मुस्कुराता हुआ दिखना चाहिए।